रिपोर्ट तो ठीक हे, कोई परेशानी नहीं हे, न टाइफाइड हे, न डेंगू हे, न मलेरिया हे, खून भी बढ़िया हे, 15 ग्राम हे खून ह। बस डॉक्टर, सबो ल तें बने बने बतावत हस रिपोर्ट ला, लेकिन मोला अच्छा चैन लगबे नहीं करे, पूरा अल्लर अल्लर लगथे। अइसे बात हे का? त एक टेस्ट अउ करा के देख। अरे, अउ का टेस्ट कराय ल कथस भई? अब सफर टेस्ट तेमे लिखाय हे, कर डरे हंव, करा डरे हंव गा। अउ काय बाकी रहि गे हे? तें ह न सियान, एक बार पोस्टमार्टम करा। ये कइसे डॉक्टर, पोस्टमार्टम कराय से लगही ना? हाँ, लगही, इही आखिरी ऑप्शन हे। चल तू तुरंत जा हमर घर ले। का होगे जी? चल तो तहीं हल चल। बहुत होगे तोर तमाशा। अरे, ये तो घोर अन्याय हे। कस गा बाबू, डॉक्टर ला कइसे डेनिया के खेद दे गा? पोस्टमार्टम मरे के बाद होथे। हैं?